स्वागत है आज के एक और नए ब्लॉग में। तो आज हमन जात हन ननंद के हल्दी में, तो घर से निकल गए हन फुल एक्साइटमेंट के साथ में संगवारी हो, और गाड़ी में बैठे हवन। ओकर बाद सुंदर व्यू ला देखते हुए आगे बढ़े हवन। तो थोड़ी ही देर में पहुंच गए हन, काबर कि वो गांव ह पास में हेवय, तो गाड़ी ला रखे हन पार्किंग में। और ये जगह ले हमन आगे बढ़े हन, थोड़ा से गली रेंग के बाद में अंदर गए हवन। तो अंदर जाते ही हमन ला इतना, मतलब बाहर से ही इतना सुंदर सजावट दिख गे रहिस संगवारी हो, त मन ही खुश हो गे रहिस। ओकर बाद ये सब ला देखते हुए अंदर प्रवेश करे हवन। फिर जैसे ही अंदर आहन, दुल्हन ला तो हल्दी चढ़त रहिस, त मैं भी पास में ये मन ला देखे थोड़ी देर बैठ के, ओकर बाद में मोरो बारी आ गे रहिस संगवारी हो। तो जैसे ही दुल्हन ला निकालिस हे हल्दी चढ़ाए बर, त मैं भी चल गे रहेंव मोर ननद ला हल्दी चढ़ाए बर। तो ये हरे अभी निकालत हेवय दुल्हन ला। तो देखो अभी मैं जात हूँ ना मोर ननद ला हल्दी चढ़ाए बर संगवारी हो। आप मन ला कैसे लगथे कमेंट करके बता रहे। देखा अभी हल्दी चालू हो गया, एक गुड़िया इतना सुंदर एंजॉय करत हे, डांस करत रहिस हे काय। तो मैं भी जल्दी जल्दी ननद ला हल्दी चढ़ाए, फिर ना खाना वाना खाए बर हमन निकल गे रहेन वहाँ से, काबर कि आके मोला करना रहिस हे खूब सारा डांस। तो हमन निकल गे रहेन सीधा, ननद ला ओती ले गे रहिस हे, तो हमन निकल गे रहेन खाना वाना खाए बर। तो ये खाना वाना खा के हमन ना गली से थोड़ा से दूर में रहिस हे, त ना ओ जगह ला खाना वाना खा के सीधा घर आए बर, मतलब शादी घर। त आगे घर आके हमन देखेन कि सब कन्या मन एक भांवर बैठे रहिस हे, अउ बीच में दुल्हन रहिस हे, अउ का-का बांटत रहिस हे, त साथ अउ दे अउ हमू मन एंजॉय करत रहेन, ए जगह मस्ती चलत रहिस सभी के साथ म। त मोला ना नया छत्तीसगढ़ के नया परंपरा देखे बर मिलिस संगवारी हो। आप मन भी देखे हो का, कमेंट करके बताओ, और चैनल अच्छा लगही त सब्सक्राइब करिहा। त देखा छोटे छोटे काची कुची ल हम बांटिस हे, ओकर बाद सब कोई खाना खाइस ओमन कन्या भोजन के टाइप म। फिर ना आगे रहिस हे हल्दी चढ़ाए के बारी, त हल्दी के बाद में सीधा चालू हो गया डांस, केलवाही वाला डांस। तो ये वाले छत्तीसगढ़ के पारंपरिक दृश्य आप मन ला कैसे लगथे कमेंट करके बताओ। तो आगे का सब झन मस्ती करत रहिस, त हमू मन कूद पड़ेन डांस करे बर और दुल्हन के साथ में खूब सारा एंजॉय करे हन और खींच खींच के दीदी तो ले जात रहिस सब कोई ला डांस करे बर। तो वो सब ह हो गे, ओकर बाद हमन आगे रहेन दुल्हन के रील शूट करे बर। त सब कोई ला बुलाए रहिस हे, त हमन जात हन अभी छत म। त छत म मस्त ठंडा ठंडा हवा चलत रहिस हे, नाच नाच के पूरा पसीना आ गे रहिस संगवारी हो। त ये सब तो अच्छा रहिस हे। तो एती बर रील शूट होवत रहिस हे, त हमू मन थोड़ा से करेन, ओकर बाद आगे रहे मैं ह नीचे। त नीचे म त अलग ही मौज मस्ती चलत रहिस हे। यश और अवी के देखा कैसे पकड़ के डांस करत हे, और एमन के पसंद आइस होही तुमन ला डांस ह, त कमेंट करके बताहू कैसे लगथे तेला। तो ये सब ला हो गे रहिस हे, ओकर बाद मोला फिर बुला लिस छत म। तो मस्त छत ह तो सुंदर लगत रहिस हे, बादल बादल। और ये देखो रील शूट होवत हेवय, तो ये सब ला हमन देखत रहेन। ओकर बाद महू करेन एक ठो रील शूट ओकर साथ में, दुल्हन के साथ में। और आप मन बताओ कमेंट में कि ये वाले डांस ह कौन से गाना के हरे, जे हर बताए सकिया ओला इनाम मिलही संगवारी। और सब्सक्राइब करके जाहा नया नया वीडियो देखे बर, ये इसने पसंद आही त। और कमेंट जरूर करिहा, एला देखा और बताओ कौन से गाना के हरे तेला। आओ झूमो गाओ संगवारी, ये हमर छत्तीसगढ़ के रीत है। फिर मेहंदी स्टार्ट हो गे रहिस हे, तो मेहंदी दुल्हन ला दे के हम लोग चले गए थे खाना खाने के लिए। ओकर बाद पेट पूजा, ओकर बाद तो वही होही ना काम दूजा। त अभी हमन जाथन खाना खाए बर, फिर आके महू बैठ गे रहे सबके साथ में मेहंदी लगवाए बर। त सब कोई एती बर मेहंदी लगवात रहेन और दूसर तरफ डांस भी चलत रहिस हे भाई। तो संगवारी हो, मेहंदी वेहंदी तो लग गे हे, और आप मन बताओ कैसे लगत हे मोर मेहंदी ह। तो ब्लॉग के लिए ऐसे ही पारिवारिक और रियलिटी ब्लॉग देखने के लिए सब्सक्राइब और बेल बटन ला प्रेस करके रखिए साथ में। और जय जोहार, जय छत्तीसगढ़। त मिलथन आगे आने वीडियो में।